ख़बर तव्हां सां शेयर कयूं पिया नाज़न राणीपुर मां आफ़ाक अली ॾामड़ो जी रिपोर्ट मुजिबिब गुज़ियल ॾींहुं शाबदु लतीफ़ यूनिवर्सिटीअ जे सेठार जा पॉइंट बस में शागिर्दनि जे ॿिंदुरुनि में थियल जहिड़े जो केस अमजद अली मेगड़ेज जी फ़रियाद ते ॿिनि शागिर्दनि समेत सत नामालूम माण्हुनि मथां दाख़िल कयो वियो आहे गुज़िरियल ॾींहुं शाबदु लतीफ़ यूनिवर्सिटी ख़ैरपुर से जे सेठार जा वेंदड़ पॉइंट बस में शागिर्दनि जे ॿिनि में सीट तां थियल जहिड़े जो राणीपुर थाणे ते केस अमजद मेगड़ेज जी फरियाद ते फ़रियादी ॿिनि शागिर्दनि वली मोहम्मद शाहाणी अमजद शाहाणी समेत सतन जवाबदारनि ख़िलाफ़ु दाख़िल कयो वियो है? फरियादी अमजद मंगण जो पंहिंजी फ़रियाद में ॼायो है त मां कामर्स सेकेंड ईयर में पढ़ंदो आहियां असीं लतीफ़ यूनिवर्सिटी शाम वारी शिफ्ट वारी बस में राणीपुर बाब अहमद शाह गेट ते पहुतासीं त ॾिठोसीं त वली मोहम्मद शाह माजिद शाहाणी मथे बस ते चढ़ी असां मथां हमिलो कयो यूनिवर्सिटीअ जे शागिर्दनि वली मोहम्मद शाहाणी माजिद शाही ऐं सत नामालूम माण्हू संदसि गॾु हुआ जिन खे में पिस्टल ऐं लठियूं हुयूं वली मोहम्मद शाहाणी चयो त तोखे पहिरियों बि चयो हुयोसि त हीअ सीट सिर्फ़ु मुंहिंजी आहे हिन ते न वेंदो कर जंहिं ते हुन मुंहिंजे मथां हमिलो करे ज़ख़्मी करे छॾियो आहे तशदु मथो फाटी पियो जॾहिं त आख़िरी का बि गिरफ़्तारी अमल में न अची